कैसेट। रे धीरे की माँ, ओ धीरे की माँ। क्यूकर राजी हो रह्या बैरी, के पा गया इसा? अरे बेटो, उरे नै आओ एक बार मेरे धोरै, एक मैं तमनै खुशखबरी सुणाऊंगा। खुशखबरी? मेरी माँ मेरे मामा के जावै सै के बाबू? रे बेटो, मौज हो जाएगी। बाबू, बात के सै? रे बेटा, छोटू क्यां के छोरी का ब्याह सै। ओ बेटे रणबीर सिंह, तेरी तो चांदी हो जाएगी। ले बोल, ब्याह उसका अर चांदी मेरी। कुणसा उसका ब्याह मेरी गेल होगा? मैं क्यूँ राजी होऊँ, बता ले। म्हारा तो बाबू उनकै आणा जाणा भी कोन्या रे। रे बेटे मूर्ख, रे उनके तो न्योता आ रहा सै। बाबू, जीमण जाण का? और के, रोण जाण का। बाबू, लाडू मिलेंगे? रे बेटे, लाडू लाडू नहीं, अरे गरम गरम रस में तै टपकती टपकती जलेबी भी मिलेंगी बेटा। बाबू, मन्नै तो लाडू देख्या भी 6 महीने हो गए। अरे मन्नै तो गुड़ देखे भी 6 महीने हो गए। रे बेटे, तड़कै छक कै देखियो और छक कै खाइयो। बाबू, लाडू मिल्या पाछै तै ना, आपां नै इसा मजा आ जागा, इसा मजा आ जागा, जणू गध्या नै गोळ्यां की छानी मिल गई हो। ए बहू रामप्यारी, बेटी आज रोटी सब्जी ना बनाइए, देखे 20-30 रुपये का फायदा हो जाएगा घर में। रोटी सब्जी? मन्नै तो कदे थारे मटर पनीर बणता देख्या ना। मन्नै तो आई नै 6 महीने हो लिए, आज ताईं तो कदे साग बण्या ना। रोटी क्यां तै ना पोऊं, कोए मर गया के? ए बहू, एक कदे तो सुलटी बोल लिया करे। पड़ोसियां का ब्याह सै तड़कै, उनकै जीमण जाणा सै। ब्याह तो तड़कै ही होगा। ए, आज किमे पेट में जगह बनाण लागेंगे, जब जाके तड़कै किमे लाडू खाए जांगे। अपणे घर तै पेट भर लिया, तब बावली ब्याह आळ्यां के खा के आवेंगे। एक आधी बै तो न्योता आवै सै बावली कदे कदे। अरे, कित ले जाओगे इतने धन नै? क्यूँ बिराणे माल पै जात दे रहे सो? ब्याह तम पड़ोसियां के, अर भूखे मरां हम। जब भी किसे कै न्योता आवै सै ना, तू हमनै 2 दिन पहले भूखे मारण लाग जा सै। रे बेटो, रे बेटो, रात रात की बात सै, तड़कै जमावण आळे बेरा सै के कहेंगे? बाबू, के कहेंगे? न्यू कहेंगे, और लोगे जी, और लोगे जी। बाबू, जब जमाण आळा न्यू कहेगा ना, और लोगे जी, मैं तो न्यू कहूंगा, सारे मेरे धर दो जी। अर मैं तो न्यू कहूं सूं बाबू, इनकी छोरी का तीसरे दिन ब्याह होवै अर म्हारी मौज होवै। देख, बिराणे माल पै क्यूकर कुत्ते की ढाळा जीभ काढ रहे सैं। वाह पापा वाह, तन्नै तै मेरे अच्छे करम फोड़े। आज उनका सही पितलिया काढ के आवांगे। क्यूँ धीरे के बाबू? हाँ माँ। माँ? धीरे की कहूँ सूं ना। पड़ोसियां के ब्याह सै बेटा जीमण जावेंगे, उनकी आच्छी ऐसी तैसी करके आवेंगे। पड़ोसियां के ब्याह सै बेटा जीमण जावेंगे, उनकी आच्छी ऐसी तैसी करके आवेंगे। एक भी लाडू खाऊं कोन्या 2 किलो तै घाट में, म्हारै ये पड़ोसी बेटे कद कद आवैं आंट में। भी लाडू खाऊं कोन्या 2 किलो तै घाट में। म्हारे ये पड़ोसी बेटे कद कद आवे आंट में, हाँ कद कद आवे आंट में। जै मौका लाग्या तै घरां लको के ल्यावेंगी, उनकी आच्छी ऐसी तैसी करके आवेंगी। पड़ोसियां के ब्याह सै बेटे जीमण जावेंगे, उनकी आच्छी ऐसी तैसी करके आवेंगे। पड़ोसियां के ब्याह सै बेटा जीमण जावेंगी, उनकी आच्छी ऐसी तैसी करके आवेंगी। मेरा मेरा नोता आ रहा, तम भी गेल्यां चालियो, जब तक उल्टी ना पड़ जावे माल पेट में घालियो। मेरा मेरा नोता आ रहा, तम भी गेल्यां चालियो, जब तक उल्टी ना पड़ जावे माल पेट में घालियो, रे माल पेट में घालियो। झूठे लाडू कर कर के नै बाहर भगावेंगी, उनकी आच्छी ऐसी तैसी करके आवेंगी। पड़ोसियां के ब्याह सै बेटा जीमण जावेंगे, उनकी आच्छी ऐसी तैसी करके आवेंगे। पड़ोसियां के ब्याह सै बेटा जीमण जावेंगी, उनकी आच्छी ऐसी तैसी करके आवेंगी। कै संग परिया न्यू कह गे सै, अपने घर नै खाइयो ना, बेशक भूखे बैठे रहियो, बिना बुलाए आइयो ना। कै संग परिया न्यू कह गे सै, अपने घर नै खाइयो ना, बेशक भूखे बैठे रहियो, बिना बुलाए आइयो ना, तम बिना बुलाए आइयो ना। बीराना में भाभी कितनी बाट दिखावेंगी, उनकी आच्छी ऐसी तैसी करके आवेंगी। पड़ोसियां के ब्याह सै बेटे जीमण जावेंगे, उनकी आच्छी ऐसी तैसी करके आवेंगे। पड़ोसियां के ब्याह सै बेटा जीमण जावेंगी, उनकी आच्छी ऐसी तैसी करके आवेंगी। उनकी आच्छी ऐसी तैसी करके आवेंगे। उनकी आच्छी ऐसी तैसी करके आवेंगी। उनकी आच्छी ऐसी तैसी करके आवेंगे।